मुख्यमंत्री बघेल के ईडी, IT के छापामार कार्रवाई ल लेके दिए गए बयान के समर्थन करत हुए प्रदेश कांग्रेस अध्यक्ष मोहन मरकाम कहिस, भाजपा जिहां असफल होथे, उहां लगा देथे अपन सरकारी विंग। पूर्व मंत्री बृजमोहन अग्रवाल भूपेश सरकार ऊपर आरोप लगात कहिस, भूपेश सरकार अगर यूक्रेन म फंसे छत्तीसगढ़ी लोगन बर अतका चिंतित हे, त उहां फंसे छात्र मन के खाता म भेजय पइसा। छत्तीसगढ़ म 10वीं अउ 12वीं के छात्र मन ला राहत। नियमित छात्र मन ला आगामी मुख्य परीक्षा म शामिल होए बर प्रत्येक विषय म दू असाइनमेंट जमा करे के अनिवार्यता खत्म। माध्यमिक शिक्षा मंडल आदेश करिस जारी। यूपी चुनाव प्रचार के दौरान राहुल गांधी के बयान म पूर्व सीएम रमन सिंह तंज कसत हुए कांग्रेस ल बताए हे झूठ के दुकान। ट्वीट म चुनौती देत हुए कहिस, कहां हे हर जिला म फूड पार्क? आय से ज्यादा संपत्ति के केस म गिरफ्तार सस्पेंड एडीजी आईपीएस जीपी सिंह के अंतरिम जमानत याचिका हाईकोर्ट ह फेर करिस खारिज। बता दन, पाछू सुनवाई म हाईकोर्ट ह राज्य शासन ल नोटिस जारी कर मांगे रहिस जवाब। बालोद के गुंडरदेही म देर रात चैनगंज से लगे रेती घाट पहुंचे रहिस स्थानीय तहसीलदार अउ पुलिस के टीम, जिहां रेती माफिया ह आरक्षक ऊपर चाकू ले हमला कर होइस फरार। फरार आरोपी ल हिरासत म लेके कार्रवाई करत हे पुलिस। किसानी बर खातू के मांग करे बर किसान मन पहुंचिन मंत्रालय। सहकारी समिति मन से कर्ज नइ लेवइया मन बर घलो व्यवस्था के संग कालाबाजारी रोके बर सौंपिन मांग पत्र। आगामी विधानसभा चुनाव ल लेके भाजयुमो अभी ले कमर कसना करिस शुरू। कोरबा जिला पहुंचे युवा मोर्चा प्रदेश अध्यक्ष अमित साहू कार्यकर्ता मन के लिहिस बैठक। अमित साहू कहिस, आगामी चुनाव म कांग्रेस सरकार ल करना हे साफ। कलेक्ट्रेट कार्यालय ले रिवाल्वर अउ कारतूस चोरी करइया दू कर्मचारी रोशन कुमार ध्रुव अउ उमेश कुमार ध्रुव ल बलौदाबाजार कलेक्टर डोमन सिंह करिस निलंबित। पुलिस दूनों ल करे रहिस गिरफ्तार। राजधानी रायपुर के चूनाभट्ठी इलाका म मुखबिर के सूचना म देर रात जुआ के अड्डा म छापा मारत हुए मौका ले 13 जुआरी मन ल पुलिस करिस गिरफ्तार अउ 1.5 लाख रुपया नगद करिस बरामद। गंज थाना के हे मामला। सूरजपुर जिला के प्रेमनगर इलाका म अनियंत्रित होके पलटिस महिला ले भरे एक पिकअप। ये हादसा म चार महिला के होइस मौत, जबकि आठ महिला हे घायल। घायल मन के जिला अस्पताल म चलत हे इलाज। बता दन, 30 महिला शादी समारोह म शामिल होए जावत रहिन शिवपुर गांव। आदिवासी विकास विभाग के समीक्षा बैठक म छात्रावास अउ आश्रम अधीक्षक मन से जातिगत गाली-गलौज करत हुए अमर्यादित भाषा के प्रयोग करइया सहायक आयुक्त श्रीकांत दुबे ल तत्काल प्रभाव से करे गइस निलंबित। दंतेवाड़ा जिला म अलग-अलग प्रकरण म तीन चिटफंड कंपनी के पांच डायरेक्टर ल पुलिस करिस गिरफ्तार। कंपनी ह 6 बछर म पइसा डबल करे के निवेशक मन ल देहे रहिस झांसा। 2132 निवेशक मन 4.5 करोड़ करिन निवेश। पइसा नइ लहुटाए के शिकायत म दंतेवाड़ा पुलिस राजस्थान अउ ओडिशा ले डायरेक्टर मन ल गिरफ्तार कर भेजिस जेल। स्थानीय अउ बाहरी के सियासी विवाद के बीच राज्यसभा म नियुक्ति ल लेके सांसद छाया वर्मा कहिस, राज्यसभा के सीट म स्थानीय लोगन ल मिलना चाही मौका। हमार पार्टी खुद मुख्यमंत्री समेत सब्बो लोगन करत हे एकर मांग। भाटापारा म 6 लाख के उठाईगिरी करइया आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। उहें, दूसर साथी होइस फरार। बता दन, 10 जनवरी के गिरिराज ट्रेडिंग कना आरोपी मन 4 लाख रुपया से भरे बैग के करे रहिन उठाईगिरी। फेर 21 जनवरी के सिमगा म किसान के बाइक के डिक्की ले 2 लाख लेके हो गे रहिन फरार। आरोपी के कब्जा ले एक बाइक अउ घटना म इस्तेमाल करे गए सामान घलो करे गइस जब्त। कांग्रेस के शीर्ष नेता राहुल गांधी के अमेठी म दिए गए बयान ऊपर अमित जोगी दिहिस कड़ा प्रतिक्रिया। छत्तीसगढ़ म जिलावार खुले फूड प्रोसेसिंग पार्क के ब्यौरा सार्वजनिक करे के रखिस मांग अउ कहिस, लगत हे राहुल गांधी ल फूड प्रोसेसिंग पार्क बता के देखाए गए होही दारू भट्ठी। दुर्ग राजनांदगांव बाईपास कना एक कार म आरक्षक पीयूष सिंह बैस के संदिग्ध हालत म मिलिस लाश। वरिष्ठ अधिकारीगण अउ मोहन नगर पुलिस के टीम पहुंचिस घटना स्थल। कार के अंदर शराब के बोतल भी होए बरामद। फिलहाल मामला के जांच हे जारी। राज्य म कृषि अउ ग्रामीण अर्थव्यवस्था ल मजबूती देहे बर होइस दू महत्वपूर्ण एमओयू। छत्तीसगढ़ म खाद्यान्न, सब्जी अउ लघु वनोपज ल लंबा समय तक सुरक्षित, तरोताजा अउ गुणवत्तायुक्त रखे बर शासकीय क्षेत्र म स्थापित होही पहला फूड इरेडिएटर प्लांट। गौठान म लगाए जाही गोबर आधारित विद्युत संयंत्र। जांजगीर चांपा म ट्यूबलर पोल के लोकार्पण म नइ बुलाए जाए म नाराज बीजेपी सांसद गुहाराम अजगले मंत्री ले करिस शिकायत। साथ ही चिट्ठी म मुख्य सचिव ल कार्रवाई के कहे हे बात। सांसद कहिस, जनता म हे नाराजगी अउ आक्रोश। उहें नगर पालिका अध्यक्ष कहिस, झूठा सहानुभूति पाए के हे प्रयास। बीजापुर म छुट्टी लेके अपन घर लहुटे जवान अर्जुन कुड़ियम के नक्सली द्वारा करे गे रहिस हत्या। शहीद आरक्षक ला थाना गंगालूर म अंतिम सलामी दे के शव के करे गइस अंतिम संस्कार। साई मंदिर के स्थापना दिवस म बैंड बाजा के संग बिलासपुर सीपत म निकलिस भव्य पालकी यात्रा। फूल के बरसा ले शोभा यात्रा के जगह-जगह होइस जोरदार स्वागत। पालकी उठाए बर श्रद्धालु मन म दिखिस जम के उत्साह। महाआरती के बाद प्रसाद भंडारा के होइस आयोजन। गांव के प्रबुद्ध जन अउ जनप्रतिनिधि होइन शामिल। महासमुंद के पतेरापाली गांव म पनडुब्बी पंप के करंट के चपेट म आइस मछली मारे गए पांच ग्रामीण। एमा से दू लोगन के मौका म होइस मौत, जबकि तीन लोगन भाग के बचाइन जान। जानकारी के मुताबिक, मनरेगा कार्य ले आए के बाद मछली मारे गए रहिन सब्बो मजदूर। रायपुर तिल्दा नेवरा क्षेत्र के ग्राम मड़ही म स्वर्गीय रमेसर साहू अउ राजबती साहू के पुण्य स्मृति म साहू परिवार कति ले आयोजित होवइया त्रिदिवसीय संगीतमय सत्संग समारोह के होइस शुरुआत। सत्संग के प्रथम दिवस चौका आरती अउ पूजा अर्चना के संग कार्यक्रम के करे गइस शुभारंभ। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।